कसूता काम कर राख्या है राम ने भी। भाभी राम राम। राम राम देवर, ठीक सो? ठीक सूं। किने जाके भाभी? बजारे गई थी, सूट दे राख्या था सिमणा, और आज का नाम ले राख्या था, दिया भी कोनी। अच्छा। और घर में सब ठीक सै? ठीक सै भाभी। अच्छा। बस मैं बीमार सूं, रुक तो जाओ, भाजो कित सो? किन्ने जाऊंगी, घरां काम है। 2 मिनट बतला तो लो, देवर सूं थारा लाडला। अच्छा, बोल, के हो गया? एक बात तो सै भाभी, नया सूट तो सिमाया, इस सूट में कति गच लागो आप तो। अच्छा। और के तो, बेशक दुनिया किन्ने कहंदी हो कि वा मोटी है, लेकिन मेरी नजर में तो आप एक परी हो सच में ही। बस बहुत हो लिया मजाक, ठीक सै। देख, फालतू टेम कोनी, माँ बाट देखती होगी, रोटी बनानी है घरां जाके। अब रुक तो जाए रे, इतनी क्या जल्दी है आपने जाण की? रविंद्र, ज्यादा होण लाग रहा है, रास्ता छोड़ मेरा। रास्ता? मैं न्यू चाहूँ हूँ कि मैं आपके रास्ते में आऊँ, आप मेरे कान देखो, मन्ने पसंद करो। तन्ने पसंद करूं? हाँ। शकल देखी है तेरी? और तेरी हिम्मत क्यूकर है मेरे ते इस तरीके तै बात करण की? क्यों? जिससे प्यार हो जाए, उससे बात ना कर सके इंसान? डर ले किमे, आखिर में इस घर का ही है तू। ओहो, घर का कोनी, मैं कुणबा सूं। मानूं हूँ अपना आवण जाण सै, लेकिन न्यू बता, या थारी भरी जवानी, अमीन रहो बाहर, क्यूकर दिन काट दी? बात सुन ले मेरी, आज तो फालतू की जबान चला रही तेरा मेरे आगे, आगे ना बकवास करी ना, काट दूंगी। भाभी, गुस्से में आप और भी क्यूट लागो हो। तेरा दिमाग खराब हो लिया, जब जाके अपने बाबू जी बता दिया ना, तो देख तेरा क्या हाल होगा। कोई बात ना है, किसे ने बता दे, किसे ने शक ना हो मेरे पे, क्यों सबने बेरा है, मैं बहुत शरीफ बालक सूं। बस तेरी सूरत है ना मेरे दिल में बस गई। अर मैं न्यू कहूँ भाभी, बस एक बार तू हाँ कर दे, कति राणी बना के राखूंगा। तू राणी बना के रखेगा मन्ने? हाँ। हैं? और के तो? मन्ने लागै तन्ने नहीं, प्रसाद मिलना चाहिए आज। ना, ना माने तू। हैं? भाभी। भाभी? बहुत हो लिया। किस तरह भाभी? हैं? भाभी का मतलब है, भाभी माँ समान होया करे। पर तन्ने इस रिश्ते की लाज कोनी। तू मेरी महबूबा है, अब मैं तेरा आशिक हूँ, समझ गई ना? लेकिन आज तूने मेरे थप्पड़ मारा है और सैंडल मारा है ना, याद रखिए, इसका अंजाम बहुत बुरा होगा। कि अब तक चप्पल मारी है, मेरा बस चले तो गर्दन काट दूं मैं। और आज तो मेरे रास्ते में आ गया, जे आज के पाछे तेरी शकल भी दिखा दी ना, देख तेरा क्या करूंगी मैं। कोई ना भाभी, याद रखूंगा इस बेइज्जती ने भी। ये थप्पड़ मारा आड़ा है, दर्द आड़ा है। इस थप्पड़ की गूंज तो दिल्ली तक जाओगी। और भाभी, तेरे ते बर्बाद करके नहीं छोड़ा ना, तो मैं भी रांडा रविंद्र नहीं हूँ। देखती जाए के करूंगा, तू भी क्या याद रखेगी कि किस गेल दुश्मनी मोल ली है तने। के करे है? माँ, आज पानी ना आया, मैं तो नल चला चला के 10 बार चला लिया। ए बावली, आज कोनी आवे, तड़के का वार सै, सवेरे 5 बजे आओगा। हे भगवान। आजा। जब बे मैंने सोचो आज पानी क्यों ना आया। के बात है, इतना टाइम हो गया तने आई ने, तने इब तक नू नहीं बेरा लाग्या। देख, चौथे दिन तो पानी आवे सै, एक दिन तो चौथा दिन होगा ना, जिद दोपहर का 12 बजे के बाद में जब मर्जी आ जाए, उसका कोई टाइम कोन्या। जब बे तो मेरे समझ में कोनी आवे। ठीक है, और फिर उससे चौथा दिन लगा लिए, सवेरे 5 बजे आओगा। अभी चौथा तीसरा दिन का चक्कर मैं भूल जाऊं। नू बताओ, तुम कित जा रही थी? ए, मैं थोड़ा सावित्री धोरे जा रही थी, उसने बुलाई थी। अच्छा। उसके छोरे के रिश्ते रास्ते आले आ रहे थे। सही है। और वो ताई बाला भी आई थी, उनका नई गाड़ी लाया है तो गीत गात का बुलावा देण आई थी। भाई, मैं एक रहेगी, मेरे तो कोन जाया जांदा किते भी। अर वा रितु कित जा रही सै? रितु घेर में जा रही है काम करने, मैं घर का कर रही थी। राहुल? वो भी बाहर नहीं जा रहा है। सारे आप आपके काम जा रहे हैं, तेरे बाबू भी घर ना होगा? बाबू तो बैठक में ही है, हुक्का पीण लाग रहा है। हाँ, तेरे बाबू का तो हुक्का ना छूट जावे, हुक्के खातर तो बस नू लगा ले, मरा जीवै सै। आई थी ना, जिब देखण लागी थी, जिब गेल पड़ी थी, मैं कहा, "छोड़ दो इसने, छोड़ दो।" डॉक्टर ने भी मना कर दिया, फिर इनका हुक्का ना छूटा है। बूढ़ा आदमी तो हुक्का पिया ही करे माँ, और मैं तो नू कहूँ हूँ, आप भी पिया करो, इससे गैस गास ना बने। ले भाई, या बात तेरे ते ही सुनी सै, बेरा कोन्या तीसरा कांकड़ की बात कड़ तै काढ़ के ल्याओगी। मैं तेरा बाबू का हुक्का छुटवाण हो रही सूं, और तू मन्ने सिखा दे। माँ, हुक्का आजकल सब पीवे है, कोई गलत बात कोना। हाँ, बीड़ी, सिगरेट, ये दारू दूरू पीवे है, ये बात तो खैर गलत है। फिर लुगाइयां कौन सी पीवे सै, और अपना घर में कौन सा पीवे है, नू बता दे। क्यों माँ, मेरी दादी तो पीवे है। दारू भी पीवे सै? दारू कोनी, हुक्का पीवे है। अच्छा, फिर बूढ़ी लुगाई होगी, बा तो घणी बूढ़ी बडेरी सै। इब कड़े तेरी दादी की उम्र, कड़े मेरी। हाँ, या बात तो आप सही कहो हो। ए नू बता दे, रोटी राटी बना राखी सै के? भूख लाग री मन्नै कसूती। रोटी तो बना राखी है माँ, सब्जी कोन बनाई है। लो भाई, के घर में थी कोन्या फ्रिज में? खत्म हो रही है माँ, बाट देखूं थी। मैं ना इब पकड़ के ले जाऊंगी, जाके फ्रिज में देख के के कोन्या। बैंगनी न्यारी धरी सै, करेले न्यारे धरे सै, आलू, टमाटर। बस माँ, ये इस रोजीना की रोजीना सब्जी भावे तो कोनी है। तो भाई नू कर ले, दाल बना लिए, कुकर में सीटी मरवा दिए, 5 मिनट में बन जाएगी। लास्ट ऑप्शन फिर दाल ही पावे है। हाँ, लासी धरी होगी, कढ़ी बना ले। ठीक सै, तो मैं दाल ही बना ल्यूं हूँ। हाँ, बना ले जा। अरे बोतल बातल नू ना खिंडा के गेरया करो, देख भूंडी लागे, कड़ै गई? या पड़ी देख, और मन दे ले भीतर। या तो मैं धर दूंगी। वो टंकी में पानी खत्म हो रहा है, के करां फिर? सवेरा हो। ले मैं यो नीचे दाल चढ़ा दी हूँ ऊपर। ठीक सै, चढ़ा दो जल्दी। बता, इन्नै इतने इतने दिन हो गए आए, इन्नै नू भी कोन बेरा कद तक के होगा। ये तो पन्ना हो गया यार। क्या हो गया बाबू? किसका बेटा होगा ये पहला करके ना? अरे, ये बांधी कोनी आई थी ये। हैं। नरे रूख पड़े सैं भाई, के काम आवैंगे? और रास्ता रुक रहा सै, काट ले आवांगे। तो या तो सारी खुंडी हो रही है यार, यो बिंडा टूट रहा है यो। छोटी सी तो सही चोट लगेगी, डाले घसा घस कटेंगे। तो ये बिंडा के लवा ल्याऊं और इसने करवा ल्याऊंगा, ठीक है। देख, कति मुड़ रही है आगे कि ते। 200 रुपये लगाओ, उसमें ये काम चल जाएगा। बाबू, ऑर्डर तू नू बता, ये 200 रुपये ला के ना आराम तै काम बन जाएगा, जो भी किमे करना है। नो था। और जरूरी है किसी के लाकड़ काटने? जयवीर जा सै और जयवीर नू ले उसमें घाल ल्याऊंगा, ट्रेली में सिर्फ कौन ले आने। अपना आप काट लिया वो। आपके भी काट लेगा, और किमसान लगा दूंगा, 10-15 रोटी आ जाए, मिला रोड तो पड़े सैं। दा सै उनके, दा के नहीं काट लिया, इससे तो ज्यादा न्यारा वो बना। भाई, दोनों तो ये हाथ चलावा था, वो काम बड़ा गर्मी का। तो रहने दे, क्यों खामखा? सिलेंडर तो मेरा कह रुपया भरा सै, 1200-1300 रुपया भरा सै। कोई ना, भरण दे। देख। तन्ने किते कोन जाना। ठीक सै, तू मानना तो सै कोनी, के जरूरी है बता? ट्रैक्टर में तो बैठ के जाना सै, ट्रैक्टर में आना सै, नू बता। ठीक सै, चले जाइए फिर। हाँ? या देख, छतरी भी कर दी खराब आड़े। किसी ने नू गेरोगे तो भाई रास ले लिया के होंगे खराब। ए, इसके ऊपर यो गेर रखा था, बता, लोह का, ये तोड़ दिया ये। सारा कबाड़। ये क्या का है? क्या का होगा, ये सीधे सीधे करया करे। अच्छा। ले गेरा था एक बार वो। या तो सीधे सीधे करया करे, पर या तो बांगी बना दी बाबू इसने। अरे वाह, देख ले मिक्सी, कुकर रांड काट राखी सै। भाई, ऊपर तले का सामान मिला है, बात तो आवेगी। ये रात रसोई में रहने चाहिए, धर कबाड़ में पड़े सैं। ये भी या पूनम आया पाछा है ना, घर का उठ मिट्टी कर राख्या है कहती। मेरे लिए भाभी कितना संग आवे। तो फिर उसने भी कह दिया भाई, पूनम भी कर लेगी काम। तो करती तो कोनी। ये पांच चार नौकर थोड़ी इसको बाप ने घाल रखे साड़ा है। काम तो सारे कर, मिलजुल के कर ले। तो नौकर तो उनके घर के नहीं सोचा है कि ये सारे इस है। इसा काम हो रहा है बाबू। भैया, हमारा घर के नौकर सां, हमारा घर में काम कराएंगे हम। दूसरा किसका करया वहाँ? उस तक की मैं घणी कह दी, तो पाछे उन्होंने भाभी की मेर ले सै, अपने घर क्या की मेर ले सै। किससे? ये भी तो डर लागे सै। भाई, राह की बात कर देखिए, मेर लेना होता। राह की बात ठीक सै। इसमें ये नू बता दियो, कूलर ठीक करवा के लगाना सै, कोन लगाना? ये गर्मी जा लेंगी, फिर जाडा में लगा दियो, फिर सो लियो भाई। मैं तो पूछने लाग रहा हूँ बाबू, थामे सोया करो अड़े। फिर मैं जिबे तो कहूँ सूं, मैं भी जाडा में लगा दियो। क्या कहना उसने बोला ना? कितने दिन हो गए, कहंदी कहंदी कूलर ना संगवा दियो रे। ठीक सै, करवा दूंगा। आज 2 महीने की चौमासा आ जाए, 3-4 दिन की छुट्टी पड़ रही है, मैं अपना आप करवा दूंगा ये सारे काम ही। करवा दिए भाई, देखा देखा, गेलड़ी बार भी 2-3 दिन की छुट्टी। ठीक सै, घर में चलो, रोटी खाए हो। बन गई। ओ, बन रही है। चल, खा ली मत, बन गई तो। बेरा ना भाई, सारा काम कर दिया, के हुआ सर? भाभी, क्या बात होगी? हैं? क्या बात होगी? हैं? मैं ताई के घर जा रही थी ना, आते टाइम रास्ते में रविंदर मिल गया। रविंदर मिल गया? के कही उसने? हैं? के कही बता? मेरा हाथ पकड़ के कहता, मैं तन्ने प्यार करूं। ए, रुक जा भाभी, छोड़ दे मन्ने बस। बता दी तेरे मन्ने। ठीक है। के बात होगी? क्यों रोण लग रही है तू? तू ठीक तो है ना? तबीयत तो ठीक है तेरी? फिर तू रोण क्यां तो लग रही है? अरे वो रास्ते में ना वे कुत्ते भौंकण लग गए थे, डर गई मैं। बता, कुत्ता तै डर गई? ये बे, कह दे तो भाभी, बे लठ पाड़ आऊंगा मैं। काटा कुट्टा तो कोनी? ना, खाणा कुत्ता था, सच्चा। पाड़ ना ले, डर गई मैं। तू चल भीतर। मैं तो चलूं, आप कित जाओ? बाजार में जाऊं था मैं। किमे बाजार में कोन जाता, इसने अंदर लेके जा। ना, कोई बात कोनी भाभी, काम तो जाणा है मन्नै। तेरे तै बता के आया था रे। रसोई का सामान भी खत्म हो रहा है, वो भी तो लेणा है। ठीक सै। ठीक सै, आप ले आइयो। हाँ, आऊँ। अरे मैं भाभी। आजा। ना राहुल, तन्नै मेरी कसम है, इब किमे ना कहिए। और उस दिन सबक तो मैं सिखा आई, जब मान जाएगा ना, थोड़ी बहुत शर्म होगी तो इतने में मान जाएगा। ठीक सै भाभी, तू चिंता ना कर, उसने तो बता दूंगा मैं, मांगे हर के भाई थे। कोई ना, तू सामान लिया, जाओ अंदर। ठीक सै। यो रविंदर है ना, इसको तो सबक सिखाणा पड़ेगा। दिन भर, दिन भर घणा बिगड़न लाग रहा है। कुकर लत्ते लुत्ते काढ के बैठे सो? अरे नहाऊंगा, दो बै कह ली थी पाणी काढ दे। मेरे तै कद कह ली तमने? रुक्का मारया था, सुणी कोन्या। घेर में जा रही थी, मन्नै कोन्या सुणी। आई सूं मैं तो। नींद भी चली सै मेरे तो, पाणी न्यू गेरया बस देही पर, बड़े शिवागात हो जाएगा और तो किमे ना। तम भी आच्छी बात करो हो, इब तो छोरा नै वो नहाण घर में वो फुहारा सा लगा दिया, वो चला ले, नहा ले। अरे मन्नै कोनी बेरा, कई बटन सै, एक में किसे सीळा लिकड़ै, किसे ताता लिकड़ै सै, यो खोपरा जल जाएगा, गंजी टाइट करवाई है। ये पाणी की बात है बेटी। तू कॉलेज कोन्या गई आज? आज तो मेरी छुट्टी है माँ। एतवार है के? ना, एतवार कोनी। तो? वो छुट्टी होगी कल की। कई जयंती आओ होगी, कोई जयंती, जयंती। लो बताओ, कॉलेज में आप जा सै, इसनै नू कोनी बेरा छुट्टी क्यां की, जणू होगी क्यां की। तो छुट्टी माँ नू कर दे हैं, के बेरा स्कूल में, कॉलेज में के पढ़ाई पड़े, छुट्टी कर दे हैं। फिर के फायदा इसा कॉलेज का, उड़ै तै हटा के अगली बार दूसरा कॉलेज में नाम लिखवा दियो। यो अपणा कोनी है तो सामने, इसमें करवा दियो। फीस दे दे मम्मी ने। फीस दे दे? हाँ, 2 महीना की। कै रुपये? 5 दे दे। 5000? बाबू, 2 महीना की है। 2500 रुपये महीने के हो गए। ये तो ले फिर भी किमे जानकार सै तो थोड़ी कम है। तो और भी वा के पाछै हो जाएगी। हाँ, कोई बात नहीं। देवां बेटी, पाँच भी दें, पढ़ावां तो पैसे ही देणे पड़ेंगे। सवेरे जावे ना कॉलेज में, कौन पढ़ावे है? उस टाइम जांदे ले जाइए, ठीक है? मैं काम करना की? काम दियो सै बेटी, ध्यान लगा के पढ़्या कर। कर दूंगा बाबू, किसी न्यू सै किते लागी तो सारे पीसे सोळे हो जाएंगे। हमने एक बात देखी, इसका मुंह कानी देखियो, 18 की होगी या, कौन कह दे इसने? मैं तो इसके मुंह कानी देखूं ना, देख देख के कई बार तो सोचती रहूं हूँ, मैं के केस है क्या? 18 साल की छोरी पांच छह टिकड़ा ना खा जा, इब भी एक डेढ़ रोटी खा सै, बता। जी बेटा। बोलूं, दो खा सूं, दो खा के हो सै? क्या तो झूठा नाम ले ला रे छोरी का, दो खाओ तुम, डेढ़ बताओ। हैं? दूध का हम लवै कोन जावां, दूध देख ले। दूध सांझ के बादाम बुदाम गेर के बढ़िया उबाल के लेके जाऊं हूँ, कहेगी, "माँ, बास आवे इसमें तो मैं तो कोनी पीती।" बता, घर का देसी दूध सा, घी सा, सारा किमे उसमें इसनै बास ये आवे। बाप का घर सै बेटे, किमे खा ले, बढ़िया रहेगी। बाबू, दूध बड़ा ही गेर दे है। आगे तो कर्म सै तेरे, आज भाई सासू ससुर किसे मिले, आदमी किसा मिले, वो तो कर्मां की बात है। हाँ, और हाँ बेटा देख, कॉलेज सै तेरा, 3 साल की पढ़ाई और रहेगी तेरी कॉलेज में, ठीक है? तो समझदार भी हो रही सै तू, थोड़ा बहुत है ना घर का काम भी सीख्या कर, ये तो सीखेगी जब धीरे धीरे बाण पड़ जाएगी। माई, मैं तो तैं कर लिया कर। अरे मैं करण लाग रही हूँ तो तेरी भाभी रही दो दो, वे कर ले सै, पर थोड़ा बहुत तो तू सीखेगी, जिब्बे तो सीखेगी ना। लोई भाभी और नाट जा काम करण में। वे तो ए बेटी, नाटेंगी। किमे बात हो ना, थोड़ा घणा ना हाथ बंटवाया कर। हाँ। ठीक सै? तन्नै भी आ जाएगा सस्ता है। आज तक तमने बताओ, उसनै सब्जी काटणी भी कोनी आती, कुकर काट्या करे। लखण दे दे छोरी नै ना, सब तै पहला माँ बाप नै गाल मिल्या करे। सीधे नू कहेंगे, हाँ। माँ बाप थे इन्हें किमे सिखाया कोनी। जा और देख तेरी भाभी के करे सै, उन्नै नू कह दिए दो कप चाय की बना देगी, हैं? तू ही पाणी काढ दे। नहाण घर में चल सै, आज चला दी, नहा लियो। भाभी। हाँ। राम राम। हाँ, राम राम देवर। ठीक सै के? मैं तो ठीक सूं, तेरा अड़े आणा क्यूकर होया आज? के बात है? भाभी दुखी हो रही और मैं आ भी नहीं सकता भाभी धोरै। रहण दे, इतनी मेर आवे ना तो गैल ला के काम ही करवा दे। भाभी, वाए तो कहूँ सूं, देख, धोळा दोफार तू काम लाग रही, तूड़ी का वो भी, हैं? तो देख, पसीना कोन सूख रहा थारा, कुर्ते सारे भिज्जे पड़े सैं। काम तो करना सही देवर, मैं ना करूंगी तो और कौन करेगा काम? क्यों? वा रे अमीना आली बहू। तो फिर वा के काम ना करती? एक जनी घेर का कर ले, एक जनी घर का कर ले है। भाभी, मैं जब भी देखूं ना, मन्ने तो तू ए काम लागी पाई है, चाहे मैं घरां आ जाऊं, चाहे आड़ै आ जाऊं। तो तू इसा ही टाइम पावै है, जब मैं ही काम के लागी पाऊं हूँ तन्ने। तो भाभी, तम 24 घंटे काम में काम करी राखो, वा ताते बुला के है ना, आगे पीछे हंडाई जाओ सै, यो काम कर दे, वो कर दे, ताम ए सो देख भोली, ताम इनकी बात में गई आ। देख, मैं घर में रहूं हूँ, मन्ने बेरा है, हम दोनों भाण, मतलब बिल्कुल भाण की तरह रहां हां, सागे भाण कोना, लेकिन भाभी, या बात सिर्फ तू सोचण लाग रही है कि वा तेरी भाण सै। हाँ तो? वा तेरे तो एक दुश्मन मानै है। पागल हो रहा है तू? सच में, तेरा मिसयूज करण लाग रही है वा काम में। देख, इब कित सही कूलर नीचे सुती पावैगी? बोल। उसकी आसंग कोन्या आज। यो बहाना सै भाभी उसका। तू मेरी बात मान, मैं सही कहूँ हूँ। देख, उसका चाल चलन भी बढ़िया ना है यार। दिमाग खराब सै, के बोलण लग रहा है? मन्ने बेरा था भाभी, सच्ची बात कहूंगा ना, तेरे यकीन कोनी एक बार में। थोड़ा बहुत होश भी सै कोना, इसे घर का होगा, इसे थाली में खाता होगा तू। भाभी। किसके ऊपर आरोप लगा रहा है? खुद की भाभी पे। वा भी इस घर में सै, समझ गई? और उसका चक्कर बेरा किस गेल है? हाँ, किस गेल है बताइए? राहुल गेल। शर्म आ थोड़ी बहुत। भाभी, मैं जो आंख्यां देख्या है ना, वो ए बात कही सै। मैं न्यू कहूँ। मैं इब घर तै आया सूं। रविंदर, अपनी लिमिट में रह ले, समझ गया? मैं देवर देवर करे जा रही हूँ, देवर कह दी, मतलब सिर पर बैठे गाड़े। भाभी, मैं सही कहूँ, राहुल उसका हाथ पकड़ रहा था और वो बेड पे बैठी थी और दाऊ है ना, हंस हंस के बोलने लग रहे थे। और तारा का के बोली, बोली, "मैं तो आसंग कोनी, बीमार सूं, मैं तो आराम करूंगी, बेबे तू घर में काम करया।" देख कितना तेज दिमाग सै उसका, तेरे ते तो आड़े भेज दिया। और आप देख, उड़ै गुच्छे उड़ाण लाग रहे हैं राहुल गेल। ऐसा कुछ भी कोनी, मैं इब्बे घर ते तो आई हूँ, सोण लाग रही थी दावे। भाभी, मान ले मेरी बात। देख, एक बात और बताऊं, देख, तू आई थी ना, जिब राहुल ते भी घणा सुथरा रंग था तेरा, कति भूरी थी तू। अरे, तो देख, गामड़े में काम कर करके, कर करके, तो वा तो लपाट हो गई है तू। काम का फर्क कोनी हो, पाणी का फर्क सै। आड़ै का पाणी सूट कोनी करता मेरे। आड़ै अमेरिका तै हो पाणी, के थारै जापान तै हो सै, न्यू बता दे ना। देख, मन्ने ना बेरा, लेकिन तू ये सब कहण लाग रहा है ना, बहुत गलत है। और जब राहुल बेरा लग गया ना इस बात का, फिर देख लिए अपना हाल। राहुल खुद तो धोखा दे रहा है। उसने तो बेशक वा मोटी हो, लेकिन उसकी मोटी चाम का भूखा हो। मैं सही कहण लाग रहा सूं, उसने आपको जाल में फंसा लिया है राहुल। तो जा ना, क्या बोलने लग रहा है? कुछ भी बोल लेगा, तू क्या सोचे मैं कुछ भी बोलूंगा, मैं तेरी बात पे विश्वास कर लूंगी? कोई ना, जिस दिन तेरा घर का घर उजड़ेगा ना, उस दिन अपने आप समझ में आ जाएगा। मेरे घर की चिंता तो ना करे, मैं अपना आप कर लूंगी। मेरी भाभी सै तू, समझ गया ना? न्यू कहा भाभी माँ समान होया करे, मेरी माँ का घर उजड़े देख सकूं के मैं? हाँ, तो भाभी माँ समान होगा तो फिर वो भी अपनी भाभी ने माँ समान मानता होगा, ज्यां तै हाथ पकड़ा होगा। अच्छा। और? हाथ पकड़ के, अर जमा धोरै मुंह लेके, कौन सी बात आ गई माँ बेटे की? देख, मन्ने ना बेरा, लेकिन देख, तू जा यार, मेरा दिमाग खराब ना। न्यू गम फिकर की कौन सी बात आ गई? माँ के लिए बता दो ना, उसकी कमर इतनी बड़ी कमर सै, न्यू हाथ कर रहा था, बल्कि हाथ आ भी ना था, न्यू अटक रहा था राह में। देख, मेरी गैल बकवास करण की जरूरत है कोनी, वा चाहे किसी भी हो, पर मन्ने मेरे राहुल पे विश्वास है, वो ऐसा कोनी। हाँ, या ए तो बात सै भाभी, तू उस पे इतना विश्वास कर रही है, अंधा विश्वास, और उस विश्वास का वो नाजायज फायदा ठा रहा है। देख, तेरे आंख्यां उसने काली पट्टी बांध रखी है विश्वास की, और आप उस भूरे झोटे के लिए कच्चे काटण लाग रहा है। इसा किमे कोनी, तेरे गलतफहमी हो रही है। अरे देख, घणी देर होगी, तू जा आड़े तै, मन्ने काम कर लेण दे, काम करना है मन्ने। भाभी, मैं समझ सकूं हूँ, एक औरत ने सब कुछ सहन कर सका है, लेकिन आपकी सौतन कदे बर्दाश्त नहीं कर सकती। एक लुगाई कदे नहीं सहन कर सकती कि उसका आदमी दूसरी लुगाई धोरै जाओगा। तू जा, दिमाग खराब ना करे। तू क्या सोचा है, तू कुछ भी उल्टा सीधा मेरे ते कहेगा, मैं मान लूंगी तेरी बात? कोई ना, तेरे को राहुल तलाक के कागज तेरे हाथ में पकड़ाओगा ना, और या फिर वो मोटली उसने लेके भाज जाएगी, अपने आप तेरे अक्ल ठिकाणा आ जाएगी। वा शकल की भोली सै, चंडाल सै भीतर तै चंडाल, डायन। ठीक सै भाभी, ना मान, मैं तो अपना समझ के गई थी, तेरी नजर में गैर होऊंगा मैं, लेकिन भाभी तू देवी है देवी, और देवी की पूजा करनी चाहिए। और देवी का कोई मंदिर में भी जा है ना, उड़े भी झूठ ना बोल्या करदा, उसका माथा टेक के आऊं भाभी। ठीक सै। मन्ने घर जाना है, काम करना है, तू तो ठाली है। तो भाभी मैं भी घर चलूंगा। तन्नू। हाँ पापा। कड़े जा है? कॉलेज। कॉलेज जा है? तन्ने यो के पहन लिया? के है भाभी? हाय, इतनी सोहनी सोहनी कुर्तियां दुआ के ल्याई थी तन्ने, वो पहन लेती। और आजकल तो फैशन है कुर्ती पैंट का, प्लाजो पैंट का, कितनी सुथरी लागेगी। है भाभी या। अरे या तो पैंट सै, या के है लांडी कुर्ती? लांडी ना है या। तो के सै? हाँ, क्रॉप टॉप ने। हाँ। मैं भी पढ़ी लिखी हूँ, बेरा है मन्ने, पर देख अपने सुथरा कोन लागे। गाम का माहौल है, लोग के सोचेंगे? के सोचेंगे भाभी, जिसी सोच है उसा सोच लेंगे। ठीक सै, बेरा है मन्नै, कॉलेज में जाण लाग गी, पर इतनी भी मनमर्जी अच्छी कोनी होया करै। और चल पहन ले, तन्नै बेरा है कितनी धूप पड़न लाग रही है, कम से कम सर पै पल्ला ले लेती। यो दे दो फिर मन्नै तार के। ए बहू इस घर की, सूती दुपट्टा होया करै सर पै, धूप तै बचण खातर, काली हो जाएगी। कल ल्या दियो, फिर ओढ़ लूंगी। अच्छा, यो भी मैं ही ल्या के दूं। कौन कौन जाऊगा? और इनका के करवाया है, कड़ तै भूरे, कड़ तै काले, और चोटी ना होवै तेरे तै। ना होवै भाभी, सवेरे सवेरे। सवेरे से तो मैं किस खातर हूँ, मेरे तै करवा लिया कर। कितने दिन हो गए, देखिए बाल जमा रूखे हो रहे, तेल लगाए कितने दिन होए तन्नै? तेल थोड़ी लगाऊंगी भाभी इन बालां पे। तू के करेगी? न्यूए राखण के होए ये। न्यूए राखण के होए, सारे बाल टूट गए। या बात तो सही है, जब तक माँ तेरे पे ध्यान दिया करती ना, जब तक तो तू ठीक थी। ये माँ ने ध्यान देना छोड़ दिया, इसी कॉलेज में होई तू तो। ये के मैं बिगड़ गई? बिगड़ी कोनी तो और के है, ये लाल पीले नीले करवा लिए बालां नै। शाम नै आके ना मेरे तै तेल लगवा लिए। मैं ना लगवाऊं भाभी, मैं जाऊं। क्यों गया? मैं ना लगवाऊं। नहीं, मेरी प्यारी ननद को नहीं लाडू बन तू। देख, बालां तै ना छोरी का सिंगार होया करै, बाल नास हो गए ना, किमे नहीं बचेगा। और फिर देख लिए, कोई ब्याह नहीं करेगा, तो सारे कहेंगे, म्हारै गंजी बहू आ गई। भाभी, तै तो चिड़ै है, तै करवा ले इसे। देख बावली, मैं चिड़ूंगी, वो भी तेरे तै। तू तो मेरी बेटी वर्गी है, पर मजाक करूं भाभी। मजाक करूं भाभी, तन्नै माननी तो है कोनी। जा, लेट होण लाग रही है और टाइम तै घर आ जाइए। ठीक है, सवेरे सवेरे अब किमे बना दे तो कोनी आप, खा ले जिस तरह। कल परांठे बना के दिए थे, क्या बोली, "ये ऑयली परांठा भाभी, मैं कोनी खाऊं।" और वो जो बर्गर पिज्जे खाया करै, उसमें तो जिस तरह के लगा के दिया करै वे। चीज। हाँ, चीज। पड़ता है। जे दीदी, उसी के कारण तो जमा सूखती आण लाग रही है। देसी खाणा खाया कर, देसी घी खाया कर, देख मेरी तरह ठाडी हो जाएगी। ठीक है भाभी, आप ठाडे रहो, मैं जाऊँ। चल, भाग जा। लेट हूँ मैं। शैतान सी, पता नहीं कद बड़ी होवेगी। आप अड़ै क्यों खड़े हो? सुणा है? आपनै बोलूं हूँ, कित खो रहे हो? कितै ना। फिर अड़ै क्यों खड़े हो? बस न्यू ए खड़ा हो गया था, घाम था ना वो, मखा उरै बस खड़ा हो न्यू। अच्छा, वाह, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मन्नै मार्केट में जाणा था, चलो मेरी गैल। फिर जा। जा मतलब एकली जाऊंगी? तो फिर क्या बात होगी, दुनिया जा है यार। घर में बाइक रही, गाड़ी रही, फिर भी एकली जाऊं मैं? यार, टेम कोनी, मन्नै एक बार किते जाणा है अर किसे की बाट देखूं मैं। कित जाणा है, बताइयो एक बार। अरे, एक बार यार दोस्तां के लिए जाणा है, वो बाइक ल्यांदा हो को सा। फिर तो आज आपनै भी ना बेरा होगा, आज के है। आज के है? के है? याद करो। यार, इतना क्यों दिमाग खराब करण लाग रही? बता दे ना, के सै आज? अच्छा, न्यू बताओ, आज कौन सा डे है? क्या तारीख है, न्यू बताओ। तारीख है आज 26 है। हाँ, तो 26 तारीख नै क्या होया करै? यार, क्यों खामखा करण लाग रही पूनम? मन्नै कोनी बेरा, के बात सै, बता तो दे। मेरा बर्थडे है आज, वो भी भूल गया तू। तेरा बर्थडे है? फिर तन्नै काल कोनी बताई मेरे तै? पूरा दिन निकल गया यो सोचते सोचते कि कब से आप विश करोगे मन्नै, लेकिन ना, आपकै तो याद ए कोन्या। यार, दिमाग कित जा रहा है दिमाग? वही बात मैं पूछूं हूँ, क्या हो रहा है आजकल आपके? किमे कोनी हो रहा, ठीक सै। हर बार आप सुत्ते नै विश करया करते 12 बजे, और आज पूरा दिन निकल गया, याद भी कोन्या आपके। तो फिर के बिजली पड़ गई? एक बार विश ना करया तो के बात होगी बता? 2 साल पहले गए, फिर भी करया ना विश। अरे कल ना कर, भूल गया यार, टेंशन थोड़ी रहे मेरे। आप खातर छोटी सी बात होगी, मेरी खातर बहुत बड़ी बात सै। पहली बार इसा होया है जो आप मेरा बर्थडे भूले हो। क्यों, जुल्म कर दिया मन्नै, अक खून कर दिया, इस तरह बोलण लाग रही? ठीक। बर्थडे मिस कर दिया। अरे और भी बर्थडे आ जाएंगे। लुगाई हूँ आपकी, न्यू किस तरह बोलण लाग रहे हो आप? मानो टेंशन रहे आदमी नै बाहर भीतर की सो, लेकिन सारा गुस्सा मेरे पे निकालोगे फिर। ठीक सै, कोई बात कोनी। तन्नै गिफ्ट चाहिए ना, वो ल्या दे। कोनी चाहिए मन्नै कुछ भी, गिफ्ट की भूखी हूँ मैं। के बोलण लाग रही है? कह तो दे यार, ठीक सै, सॉरी। हाँ, सॉरी कह दिया, और सब किमे नॉर्मल हो गया ना। ठीक सै यार, कोनी रही, और हैप्पी बर्थडे। रहने दे, मन्ने जरूरत ना है तेरे बर्थडे की। सुन ना मैं, इसके न्यारे से अच्छा रही जा है। लुगाइयां ने अपनी अपनी पड़ी रहे है। सुना के? जब मैं जाम हो रहा है। ये तो भाई सारा हाल पड़ेगा ये तो। क्यों कसिया पाड़ण लग रहा है इसका गेली? इसा मींह बरस्या सा, ये देख गिरा है, ये सब की में आड़े यो जाम हो गया यो। जिब ये भैंस बेची थी सारी, मैंने कहा था ना, इसने भी टपा दे, के करना इसका इब, के काम है अपना? 12,000 का गंडासा आ रहा सा, और लेणिया के का था, बोले 4000 रुपये लगा दे, बोल। नहीं भगवान। 12,000 की चीज 4000 में कुकर दे दे, नू बता दे। देख, मानू सूं, आए रेट में तो इसके रेट मिले कोन्या, पर नू है, चार तो कतई कम थे, कोई 8-9 हजार देंदा हो तो देखी जा। चार में दे दियो रे। अरे, मन्ने कद कही है, मानू तो कहूँ, कसम सुन तो ले बात पहला, मको 8-9 हजार रुपये देवे तो दे दिया इसने। तो 8-9 में तो मैं टपा दियो रे, इब ना को तो मैं गाल लियो, पैसे तन्ने पकड़ा दियो रे। अच्छा। और? वो अपने पड़ोसियां के कोनी के वो आजाद और के, उन वे पूछे थे, अर मैंने बताई, मैं भाई 12,000 को तो हमें ले आए थे, इब देख लियो, 1000-2000 कम कर दियो। मैं बताऊं, आजाद और तो आदमी से 15,000 रुपया रेट करके ले जाएंगे, देना कोनी आना भी। हम्बे, तमने के लागे से, मैं किते ते बात करूंगी अर नू टपा दी हुई है। आजाद की माँ ते कही थी मैंने, पीसे नगद लियूंगी, थारा जी करे तो ले जियो, नहीं तो म्हारा घरां खड़्या से। या बात तन्ने जमा सुथरी करी आज। मैंने कहूँ सूं नगद पैसे नहीं देन तो गंडासा ना ठाण दिए। तम उठाण की बात करो हो, मैं नजर भी ना करण दी उस खानी, जाणो कोनी फिर मन्ने तम। बेरा कोनी तेरा मेरा जो भी नहीं गिल्ली घणा से पूरा गाम ते न्यारा। अरे कड़े है, पहला तो उनका इसे मोहल्ले में घर था, ये तो न, वो परे न कोनी शिवानी रोड से विकास नगर कानी उड़ा बना लिया। कौन जा उड़े? अरे कौन तो तू ही जा से, इस बगल को जा कोनी। हे भगवान, देख किसा माणस है। मन्ने नू बता दे, इन दिना में मैंने कड़े देखी से जांदी है। ब्रह्मा से कि विष्णु से महेश से तू, कौन सी देवी से? तेरे नू पर बेरा पाट गया, शिवानी रोड पर घर बना लिया, गई होगी जिब बेरा पाट्या हो, देख के आई होगी। तो करया जिब खसम, सारा परिवार तो गया था उड़े। बेरा म्हारे तो कोनी मुंह फूक्या हो ना, तू भी आजी, तेरे तो बड़ी कह दी आजी ये। ठीक से। हैं? गटके भाव से तन्ने नू बेरा टंट लग गया पाओगा, खाएगी किमी। रहने दे, ए मन्नू बता दे, जो तनख्वाह आया करे थारी, वो कद सी आओगी? मेरे तली में खाज आवा से। खाज? हाँ। ये बता, हफ्ता का रह रहा सा, पहले ही खाज मचाण लागी। हमने बेरा है, मैंने पहला ही बेरा लग जाए ना, पीसे आने वाले से। आंदे कल मन्ने नहीं बेरा। के? के ले आओगी? मैं कोनी, हाँ, पहले ही की। ले आइए, तन्ने के नाराज करांगे, ठीक से? आप तक मुट्ठी भींच ले, हाँ। आप तक फतफे खोल लिए। बेरा से मन्ने, मन्ने नाराज कर देगा तो फलके कौन खुआओगा? ना नू तो ठीक का कौन खुआओगा, तेरे बिना सै के मेरा इस दुनिया में। रहण दे, वो तेरे भाभी धोरे जाओ, मन्ने सारा बेरा है, ओड़ा मुंह दिमाग चूचा चाचू बढ़ा के नू बात करके आओ है। अरे, क्यों मन में काला करे से? देख, इस तरह चैन की नींद आओगी तन्ने, ने? और के? मैं नू बता, तेरे और तन्नू के बारे में हो के रख के आई हो, तेल ताल लगवा लिया करोगे मैं। लगा दिया करो आप, एक भाभी जल्दबाजी में तो इसे लग गए मेरे तो। कोई नहीं, करूंगी मालिश अच्छी के? तेल की। के चाल रहे हो? के चाल रहे तू? एक नमकीन हो गया। शर्म से कोई थोड़ी बहुत है। शर्म है? मैंने क्या कर दिया? अरे मेरे कमरे में क्या काम लग रही है तू? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। तेरा क्या कर रहा है सब? पागल हो रही है तू? मैं पागल हो रही हूँ? तेरा मेरा करता आ गया। क्यों बकवास? मैं नू कहूँ, इसके धोरे क्या करने लग रही है तू? तो देवर है मेरा, सर दुखा। तो तू क्या है? मैं तेरे बातें ना करनी। हाँ, हाँ, बताओ। अरे तो तू जा रही थी ताई कानी। फिर? ठीक है, ले मखा इतना दवाई पानी लेकर लौटा था, फिर भाभी आ गई, सिर मैं दबा दियो। तो यो चल रहा था थारा, फिर छुपाओ क्या तो हो, बता दो, मेरा मुंह फूक दो, मैं आप पे खाली छोड़ के चली जाऊंगी। लग रही तू। सही बोलने लग रही हूँ मैं, जो अपने आँखें तो देखा है ना, वही बोलने लग रही हूँ मैं। अच्छा, तने इसके गैल रहना था, तो मेरे काम क्या तो फोड़े तने? पूनम, इसी बात बोलने से पहला एक बार तो सोच ले रे, अब तू क्या बोलने लग रही है? पूनम, क्यों हो गया तेरा गलत रिश्ता, वो भी मेरा और राहुल का? पागल, मन्ने तो राहुल ते हमेशा अपने बेटे के रूप में, कदे भाई के रूप में देखे, छोटा है मेरे ते, और तू इतने गंदे गंदे इल्जाम लगाने लग रही है। बावळे, किसने फितूर भर दिया तेरे दिमाग में? मेरे सामने ना ये झूठे ड्रामे करने की जरूरत ना है। तेरे इन झूठे आंसू का मेरे पे फर्क कोनी पड़े। जिस पे पड़े ना, उसका आगे बहाया करे आंसू। किसका आगे बहाऊं? सही कहे किसी ने, जिसके साथ आदमी नहीं होया करे ना, उस पे हर कोई उंगली उठा के चला जाए। कित को ना, यो रहन दे आदमी। तू पागल हो रही है के? मैं कहा था आपने? जान से मार दूंगा तन्ने मैं। खबरदार सै, इब तो बोल दी या बात। बस। आगे तने बोल ना दी। ये चाहती थी तू, कर दिया मेरा घर बर्बाद। इधर आ, ये तो चल, चल। हाँ, तो जानते हैं। इसी जिंदगी जीण तै बढ़िया तो जान तै मार दो मन्ने। और क्या करेगा? तू तो चुप ही रह। मैं बेकार लुगाई तू, हैं? राहुल, तू तो चुप हो जा कम से कम। भाभी, या बोल ना। तो ना, मेरी कसम है, दोबारा हाथ नहीं उठा देगा तू इस पे। वाह भाभी वाह, मान गए तने। फिर तो चुप होना पड़ेगा, भाभी ने जो कहा है। तू पागल है। मैं नहीं सोचूं, जो बंदा आज तक मेरा कदे बर्थडे नहीं भूला, वो इतनी बार मेरा बर्थडे क्यूकर भूल गया? मन्ने के बेरा? भाभी। पागल है, तेरा बर्थडे भूल, हाथ ना लगा देगी मेरे। ना, राहुल, छोड़ दे। राहुल, छोड़। मैं इस घर में एक मिनट ना रुकूं। अरे, निकल ले तू, अरे। पागल है ये, किधर जा रही हो? बसा ले इसका घर। पूनम, मान जा। जान दे ना भाभी, ठीक सै। घटिया सोच उसकी सै। तो पागल, तन्ने उसके गेल घर बसाणा है मैं। चाहे तो अपना इल्जाम लगा ला रही, उसके गेल घर क्यूकर बसा लूंगा मैं? तो तू हाथ ठावैगा उस पे, समझा उसने। वो समझे है? तो क्यों कोन समझेगी? हो जाया करै आंखों देखी, कई बार झूठ भी सच लागण लाग जाए, पर इसका मतलब यो कोनी। उसने आपको ऊपर उठा सै, नू देखे। तो कोई ना, गलतफहमी हो रही है उसने, और मेरी तो बाहण बरगी है, ठा दिया, ठा दिया। और जान दे, उसने कोई दिक्कत कोनी, ठीक सै, जाओगी तो जाओगी। ना करे दे। इसी लोगां के ना करती। पागल हो रहे के, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, रोक ले ना उसने। मैं ना रोकता भाभी। मन्ने इस घर में रहना ही कोना, राख लेगा अपनी भाभी ने। पूनम, ये झोला झोला उठा के? अपने घर आ जाऊं हूँ माँ। क्या बात? राजा है। अरे मेरा रह भी के गया माँ इब? ये किसी बावली बात करण लाग रही सै? सारा किमे रहा। किमे कोनी रह रहा माँ। ये तो क्या हो गया इसा? सब खत्म हो गया बाबू, किमे ना बच रहा। किसी बावली बात करे सै, नु कह सै खत्म हो गया। क्या तो हो गया खत्म? माँ, थमने ना बेरा, थारे बेटे का और उस गंदी औरत का नाजायज रिश्ता है माँ। किसका जिक्र करण लाग रही सै तू? रितु का। बावली होगी के? बावली मैं कोनी हुई माँ, लेकिन जो अपनी आंखें देखे है ना, वो ही बताण लाग रही हूँ मैं थमने। ऐसा छोरा राहुल कोन्या, इसी वा भी कोन्या। बाबू। तेरे किसी ने कान भर दिए होंगे। बाबू, मैंने अपनी आंखें तै देखा है। किसी की बात पे यकीन ना करूँ ना मैं। बात सुन मेरी, नू कह्या करे है, कई बार है ना, आंख्यां देखी और कानां सुनी भी गलत हो जाया करे है। और तू एकदम तै यो फैसला लेण लाग रही सै, अरे थोड़ी देर घर तै बाहर के चले गए, के मटमैली पड़ गई? ए बेटे, इस बात ने धर दे और बैठ के है ना, इस बात ने सुलझा लेंगे। ना बाबू, आंख्यां देखी माखी कोनी खाई जाए। मेरे सामने ये सब चल रहा है, कितने दिन तै चल रहा है, शुक्र आज मन्ने बेरा लाग गया। ना बाबू। ए बेटी, क्यों मेरी बेइज्जती करवा है गाम में? सारा गाम में नू हो जाएगी, बहू कोनी राखी गई, बहू ताड़ दी ने। बेटा, बात सुन मेरी। गांव समाज इनने किन्ने कोनी कहो बाबू। अरे ये क्या कहने लग रही है, कोनी दिखता किसी ने? अरे डट जा। ए, तभी पूछ लेंगे हम, तो ये बेरा बाटे की बताओ तू। आराम तै बोल, इतनी जोर जोर तै ना टाडे ने, आस पड़ोस के सुनेंगे तो क्या कहेंगे? अपना घर की बात सै बेटा। अरे उनके बारे में नहीं, कम से कम म्हारी इज्जत के बारे में तो ख्याल कर ले। हर जगह में इसी बात सै भी तो हम राहुल तै उससे पूछांगे। माँ, तू क्या चाह है? मैं इसी घर में घुट घुट के मर जाऊं? क्या खातिर बेटा? के बेरा? ए बेटे, हम तो नू चाहवां हाँ, थारा घर बस जा सुथरी ढाल। हाँ। बाबू, घर में बसण का काम कोनी कर रहे, घर तो उजाड़ दिया उसने मेरा। किमे कोनी उजड़्या। अर जे इसी किमे बात है, तेरे तै कहन तो लाग रहे सां, हम बात करांगे। बात सारी है माँ, रितु ने ना सर खसम भी ना। हामिन जी की नौकरी छुड़वा दो और बुला दो उसने घरे, ना मेरा घर उजाड़ेगी वा। ए, उससे पूछ लूंगा, अच्छा जो खदेड़ूंगा उसने, पिटांगे उसने, इसी बात होगी तो। बेटा। और बेटी, बैग धर दे आड़े। ना बाबू, आज उनने मेरे पे हाथ ठाया है, मैं कोनी रुकूं इस घर में। राहुल ने? ए, फिर क्या हो गया है कि दूसरा उठा दिया, ठा दिया तो किमे बात कोनी, दोनों में झगड़ा हो जाया करे। जब मेरी गलती पे हाथ आता ना, तो मैं सहन कर लेती, लेकिन अपनी भाभी के बाबत मारा है मेरे, कोनी सहन हो मेरे पे। तो बेटा, उससे भी तो पूछांगे, तेरे तै के कहण लाग रहे हाँ। तो एकदम तै यो फैसला लेणा अच्छी बात कोन्या, किसका घर उजड़ेगा? चल मान ले, तने या देखा है किमे भी हो, अर जे या बात काल ने झूठ पाई और सच्चाई तेरे आंख्यां आगे आओगी, फिर पछताओगी ना, पछतावा सिवा किमे कोनी रहेगा। माँ, झूठ है ही कोनी, सब किमे आंख्यां आगे है। बेटा, हर सिक्के के दो पहलू होवे है। अरे समझ इस बात ने, क्यों कोनी समझती? अरे देख, माँ, तन्ने ना, मेरे सर की कसम है, जे घर छोड़ के गई तो। ए बेटी, तेरा हाथ जोड़ूं सूं, ए लाडो, धरती इस बात ने। ठीक सै माँ, कोनी जाऊं किते भी। थम नू चाहो ना अक इस घर में ही घुट घुट के मर जाऊं मैं, तो यही सही। तन्ने तेरी माँ पे विश्वास कोन्या? मैं नू कोन्या के अपने बेटे की दूसरी बहू की हिमायत ले लूंगी ना, मेरे खातर सब बराबर है। इस घर में बहू बना के ल्याई थी मैं, ठीक है, बेटी ते भी बढ़कर राखूं हूँ। नू कोन्या के बेटे के मुंह में आंधी हो जाऊंगी और अपने बेटे की सुनूंगी। सारी बात पूछ लेंगे बैठा के ना। हाँ। दूध का दूध, पानी का पानी कर देंगे, जो उन सब कमी होगी उसमें काट देंगे। माँ, देख लियो, थारे तै समझाया जाए तो समझा दियो, आखिरी मौका है। जे आइंदा मैंने ऐसा कुछ देख लिया ना। बात सुन, देख, सौ बातां की एक बात सै, अगर जो तू बताण लाग रही है ना, या बात सच्ची हुई ना, सच्ची सै माँ या बात। मैं अपने हाथां तै तन्ने घरां छोड़ के आऊंगी, गेली चाल के। और बता। उजाड़ दिया मेरा घर तो, ऊपर तै मन्ने जाण और कोनी देते। ये घर में के चाल रहा, हमने तो बेरा ए कोन्या। एक बात बताओ ना, जे इसी किमे बात हो तो आपां भी तो घर में रहण लाग रहे सां, के अपनी फूट रही सै, के आपां नासमझां, बालक सां जो आपां नै किसे बात का बेरा कोनी लागे। तो इसा और तो बात का बेरा लागे रे, या न्यू बस मन्ने आँखां देख्या सै, आँखां देख्या सै। अब थम भी वाए बात करण लाग रहे ना बावळां आली, कई बार आंख्यां देखी भी झूठ हो जाया करे है, कोनी सच हुआ सारी। पूछां ए छोरा नै तो, ठीक सै। चल, ठीक सै, तम बैठो, मैं पाणी लेके आऊं। 2 मिनट के बाहर निकल जाए, वापस मेरी का आ जाए। यो जाळ रांडा रविंद्र का फेंक्योड़ा है। इस मर्द बिना रह नहीं सकता कोई। मोटी भैंस, तन्ने आड़ै थप्पड़ मारा था मेरा। देख ले, तेरे पूरे परिवार का सत्यानाश करके रहूंगा। ये तो होया के है, ये तो बस ट्रेलर सै यो, पूरी पिक्चर तो बाकी सै बे। रांडा रविंदर जिंदाबाद। राहुल है? लो, कह गया यीशु माँ है वो। पाणी तो पी लो। अरे किसा पाणी पी लियो? हाँ भाई, के हो रहा है घर में? किमे कोनी हो रहा घर में, घर में के होता? घणा सूधा ना बणै, बहू ने सारी बता दी। के बता दी बाबू, थाने तो बेरा ए सै, उसका रोज का काम सै यो। तो तेरा होगा रोज का काम, उसमें ना के देखा है? के देख लिया के? इसने ये देख लिया, बंद चुप रहा है। हैं? हमने पता बड़ा हो गए। बराबर के बालकां। म्हारा मसाले बढ़िया रहा, किमी ना धरे, इन सोचना मैं। सुनो, आराम तै बोल लो ना, आस पड़ोस के। इस बार तो बोले मेरा, आराम तै बोल ले ना बोल ले। तुम सीधा राशन पानी। ये देख रहा है मैं। वा साची लागे ना बाबू, तो कोई बात कोनी, उससे ना राख लियो, मैं लिकड़ जाऊं इस घर तै। बेटा, किसी बात कर। किसका काट लिया सुना? तू घर तै लिकड़ गया तो बता, किसका काट लिया ये? इल्जाम लगाण लाग रही माँ, हैं? बेटा, मैंने तो झूठा कुकर लगा देगी भाई, वहां पर आगे जाती, उसका तो काटी जाए। छोड़ के बड़ी बात ना बोला, बढ़िया रहेगी। मैं किमे फालतू कोनी बोलती। तुम उसकी सुन के इसके ऊपर राशन पानी लेके चढ़ गए, कम से कम इसकी बात तो सुन लो। तुमने अपनी औलाद पे विश्वास कोन्या? बाबू, मैं आया खेत में तै, अर मेरा है ना सिर में दर्द, मन्ने भाभी तै कह दिया गोली दे दे, अर वा सिर दाबण लागी। हाँ भाई, तेरे बहन जी कौन डटा गया के? बाबू आज उस पर दबवा ले सिरे। बाबू, तन्ने भाभी का तो बेरा तो सही, मेरा किमे हो जाए ना, वो चाटी लाग जाए उसके बेचारी के। देख स्याणे, सही कहण लाग रहा है यो। अर रितु का तुमने बेरा नहीं, आज तक नू लगा ले, अमीन तो चला जा अपना काम पे। अरे किमे भी हारी बीमारी हो, किमे काम हो, तो वा राहुल नै कह्या करे है। अर तम एक देवर भाभी के पवित्र रिश्ते पे झूठा इल्जाम लगाण लाग रहे सो। एक बात सोच के देखो ना, ऐसा किमे होंदा तो अपनी फूट तो कोन्या रही, अपना तो छिप जा के किमे। तो ये मन्ने के बेरा, वो तेरा गए सवा बहू जात ही मना की देख्या सै, गलत सही के रिश्ते, फलाना झगड़ा, और वो तो शुक्र है बात रह गया, इधर की फोन कर दे तो गाड़ी भर के आ जा, घर उजड़ जा, कुणबा घाणी हो जा। या गलतफहमी सै किसकी, अर या मन्ने लागे है कि मन की में समाधान आपां नै करना पड़ेगा, जिब ये गलतफहमी दूर होवेगी। ते भाई उस बहू को किमे उल्टा दिमाग में बढ़ रहा, किमे शक सै, तेरी भाभी तै बड़ा दूर रहा कर, मत ना बात करया कर, क्यों झेड़ करया करो? आज ही देख के राजी कोनी रो। गया था। ते सर दर्द वाले, पाद वाले जरूरी है। या ठीक कोनी घर में, ठीक है, वा रोटी घालण खातर आई थी। इब नू बताओ ना, इस पूनम के आण तै पहला इसका जो भी काम होया करता, वा ए तो करया करदी, रोटी घालना सब किमे। इब इसके घर में ना थे तो उसने सिर दबा दिया तो कौन सी बिजली पड़ गई? बारे की में वो हो गया जी, आजकल टेम कोनी, आजकल तन्ने बेरा कोनी देख के राजी। चल, नो सोचा मेरा आदमी क्यों बोल रहा है? तम ना अपना खुंदस हो जा सै। अपना पारा हाई ना करो ना। अरे बेटा, देख, कोई बात ना, देख, मन्ने मेरे बेटे पे पूरा भरोसा है कि मेरा बेटा ऐसा कोई भी काम कोन्या कर सके जिससे उसके माँ बाबू की गर्दन शर्म तै नीचे झुक जे। बस, या तो थोड़ी बहू का तन्ने बेरा ही सै, हर एक लुगाई का देख पेट पाप तो हो ही जावा है जब ये सब देखा है। तम अपनी जगह सौ की सौ हो, मन्ने तेरे पे हर रितु पे खुद पे ज्यादा भरोसा है। बस उसका जो गलतफहमी है ना, इसने दूर करने की सोच बेटा, ठीक है? जा। ठीक है। तम भी अच्छे मानू सूं, छोरा गलत कोन्या बनोण, मानू सूं मैं। तो तमने यो के करया? बराबर का छोरा सै, ब्याह था, बालक चिड़काला हो जाएगा, तमने हाथ उठा दिया। पर के करूं तो बता, रास्ता तो कोनी किमे भी, दिमाग खराब हो रहा मेरा तो। बैठ जाओ तुम। ले इस गंगा जल की है, पानी पीण देंगे यार। पी लो। भाभी, आड़े के करो हो? किम्मे कोनी कर रही, बैठी हूँ, देखती कोना? आप अपना कमरा में बैठो एसी आला में। ना, आज तो मैं आड़े रहूंगी तेरे साथ। के बात होगी? बात, किम्मे बात कोनी, बात क्या होवे थी, बस उस कमरा में जाने का जी कोन करे अब मेरा। किसी बोली बात करो, क्या हो गया? होना के था, अब उस कमरा पे तेरी दूसरी भाभी का हक है, मेरा कोनी। दूसरी भाभी? के बोलो आप? सही बोलण लाग रही हूँ तन्नू। खैर छोड़, तू इन बातों में ना पड़े, तू बस अपनी पढ़ाई पे ध्यान दे। क्यों ना पढ़ूं भाभी, कुछ बताओगे? बताने खातर रह ही के रहा है? देख, मेरे पे कोनी देखा जावे ये सब। बेरा तो तन्ने भी होगा, तू भी इस घर में रहे है, के चाल रहा है, के ना चाल रहा। मन्ने के बेरा भाभी, कॉलेज तै घर, घर में मैं इतना रहूं भी कड़े हूँ। तो तू इन बस सब बातों पे ध्यान देवे भी मत ना, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे बस। तो किमे बताओ भी के? तन्ने बताने की बात है कोन्या। बस देख, या बात है, आज तै मैं तेरे कमरा में रहूंगी और आप दोनों इसे कमरा में रहोगे। भाभी देखी कितनी गर्मी हुआ है, किस तरह सोवागी? तू भी तो रहे है। मेरा के है, भाई तो रह रही हो, अरे के? कोन्या, सब कुछ खत्म हो गया तन्नू। मैं बस अड़े रुक रही हूँ ना, तो सिर्फ बाबू की इज्जत खातर। जब माँ ने मेरे तै कसम ना दी होती ना, तो शायद आज मैं घर भी चली जाती। भाभी, के बात होगी? घर भी, इतनी बड़ी बात होगी? बड़ी बात है तन्नू, तेरी भाभी ना है रितु, मन्ने तो बोलता नी भी शर्म आवे है। के हो गया? तेरे भाई का और तेरी भाभी का अफेयर चल रहा है। क्या? किसी बात करे भाभी, गलतफहमी हुई आपने। कुछ गलतफहमी ना हो रही मेरे, अपनी आंख्यां देखा है मैंने। आगा देखी झूठ हो जे हैं। क्यों, सारे घर के, मैं पागल थोड़ी हूँ जो अपना ही आदमी पे इतने झूठे इल्जाम लगाऊंगी? सारे के सारे मन्ने समझाण लाग रहे हो, उसते समझाओ ना, वो गलत करण लाग रहा है, उसते कोई ना समझाता, मेरे तै नू कहवा है, तेरे गलतफहमी होगी। भाभी मेरी बात सुनो, बालका की ढाल रखा है बस सबने, मन्ने भी नू ही रखा है। देखा था किस तरह बालका की ढाल गोदी में सिर धर के सोण लाग रहा था आराम ते। इसमें कोई बड़ी बात ना होंदी भाभी। बड़ी बात तो किमे भी कोनी। खैर छोड़। ठीक सै फिर, ना बताओ। मेरे लिए गुलाबो बिरान कौन सी आओगी? राम राम भाभी, ठीक सो? ना, एक बात बता। हाँ। काले नाग जो तन्ने हमेशा मेरे रास्ते में आना है के? भाभी, बिल्ली काटा करे रास्ता, नाग तो सीधा डस्या करे। तन्ने भी योई काम कर राख्या है। मेरी कुंडली में जब नाग की तरह बैठे है तू, तेरे पे के समझाई थी, मेरे आँखां के आगे ना आइए। भाभी, मैं तो मान लिया बात, पर मेरा दिल ना मानदा। इसमें जो आपका रूप जो बस रहा है ना, वो टिकण ना देंदा मेरे ताई। इस दिल ने ना काबू में राख ले, नहीं तो काढ के ने और देख के का हाल करूंगी तेरा। एक बात बता भाभी, तू किसे का बसा बसाया घर ने उजाड़ा है, मेरे लिए बात मान ले, मेरे प्यार ने एक्सेप्ट कर ले, हैं? न्यू बता, राहुल में से के दिखा है तन्ने, उसका बार बार डोली जावे। तेरी इस गंदी जुबान ते ना राहुल का नाम ना ले लिए। तू के जाने भाभी देवर का रिश्ता कितना पवित्र होया करे, तेरे दिमाग में तो गंद सै। इतनी जलत, राहुल का बारे में कुछ कोई कह दो, इस लुगाई तो सहन नहीं कोनी होने लाग रही। देख, वो ब्याह था है, मैं फिर भी रंडा सूं, और कहोगे ना तो तेरे के लिए ब्याह भी करा लूंगा। रविंद्र। और एड्डे लेके चुट्टे ताई है ना, मान जा। पीली कर दूंगा तेरे ताई। काबू में राख ले अपनी जुबान ने, नहीं तो मेरे दोबारा खाज होने लाग रही है हाथ में। और इस बार रैपटा ना सीधा मुंह पे आओगा तेरे। भाभी, जे चार मार ले फिर, लेकिन यूं ना कह कि मेरे सामने ना आकर, मन्ने दिख्या ना कर। तू दिख जावे ना, मन्ने मेरा राम दिख जावे है। पिछली बार तो मैं राउंड रोक लिया था, पर इस बार लाग गया। राम तेरा कवड़ा सारा करे सै, तेरे कहे तो रुक जाए सै, तेरे कहे तो किसे पे मार देवे है। के बात है, इसा के लागे उसमें तन्ने? हैं? बता। और बताऊं? और बताऊं? और जानना है के लागे वो मेरा? भाभी, फिर सोच ले, सही कहूँ। सोच राख्या है, पिछली बार तो जूतियां गेल्या मारा था, लागे इस बार मैं तेरे लठ ले लिया आना पड़ेगा। ओए होए, बस इन्ने दाब तो मरूं भाभी, बेरा ना कद सी तेरे दिल में मेरे खातर जगह बनेगी और तू मेरी बाहों में होगी। भगवान करे यो दिन तावला सा आ जावे। रे कुत्ते, के गाली बकूं तन्ने, तेरे खातर तो सारे शब्द छोटे होण लाग रहे हैं। लेकिन मेरा दिल घणा बड़ा है। देख, मान ले मेरी बात, क्यों मन्ने तड़पावे है, क्यों तू तड़पण लाग रही है? राहुल भी तन्ने वो चीज नहीं दे सकता जो खुशी मैं दे सकूं तेरे ताईं। तेरी या घटिया सोच है ना, अपने पास में रख। घटिया सोच ना, मेरा प्यार सै यो, जो तेरे खातर उबाले मारण लग जा है। ठीक सै? ओए होए, क्या बात है, यो गुस्सा, यो नखरा। पिछली बार एक थप्पड़ मारा था, इतना हंगामा कर दिया, और आज तो भाभी तू दो थप्पड़ मार गई। सोच, ये कौन सा तूफान आओगा तेरी जिंदगी में, तरस जाएगी तू खुशियां खातर। इतने दुख भर दूंगा तेरी जिंदगी में कि तू एक दिन खुद मेरे धोरै आओगी, मेरे पायां पड़ के गिड़गिड़ाओगी कि रांडा रविंदर, मन्ने माफ कर दे, मैं तेरी हो जाऊंगी। बस थोड़े दिन की बात सै, फिर या मेरी बाहों में होगी और मैं इसका रांझा। हाँ, हाल लाग रहा। भाभी, भाभी। राहुल। के बात होगी? कुछ नहीं। रोण लाग रहे हो? ना, नोए। किसने के कहा ही बे? बता दी भाभी। हैं? तू जा उरे तै। तो भाभी, बात क्या हुई? बात तो बताओगी मन्ने। कुछ कोनी होया। किस्मत फूट रही है मेरी, और क्या होगा? अर तू जा ना, क्यों बैठा हो रहा है? जै एक कुंडा मैं देख लिया ना, दोबारा सिर दम तो भाभी, मैं उसतै डरूं के? हैं? तू कौन डरता, मैं डरूं हूँ। मेरा आदमी जा रहा है बाहर, गाल तो मेरे पे बकै है, आंगली लोग मेरे पे ठावै है। भाभी, मैं कौन किसे कहूंगा? इब जड़ै तू रह है, ओड़ै तो मानता भी कोनी, हैं? अर तू बैठी देखगी, तो मैं तेरे तै पूछण लाग रहा हूँ, के बात हुई, के नहीं? ना पूछे राहुल, कोई मतलब कोनी तन्ने मेरे तै। क्या तो मतलब कोनी? हैं? उसका कहण तै मतलब खत्म हो जाएंगे क्या अपने? तो क्या करूं? मेरी भाभी कोनी, माँ है। पर इस माँ का रिश्ता है ना, लोग कोनी समझे। आज फिर वो कमीन का बीज मिला था मन्ने। बोल्या, तो राहुल में ऐसा के देखे जो वो नहीं दे सके, वो मैं देऊंगा। कसम लो। भाभी, तू रो ना, उसका इलाज तो मैं पक्का करूंगा, तू चिंता ना करे। उस दिन तन्ने रोक दिया था भाभी, आज तन्ने मेरी कसम सै, जै इब रोक दिया तो, तो क्या करूं? बस इसा काम कर दूंगा, कुत्ता ना खा के। हाँ, और बाद में तन्ने जेल हो जाए। कोई बात कोनी, कम तै कम इसी से नाजायज आदमी, हैं, ये तो खत्म हो जाएंगे। तो राहुल, तो दूसरे तो लोग कहेंगे ना, जब अपने उंगली ठाण लाग रहे हैं। तू रो ना। भाभी कोनी मेरी, हैं? भाई तो ना म्हारा भरोसा छोड़ के जा रहा है। अरे भाई, क्यों जा रहा है वो? क्यों कोनी आंदा? क्यों रोटी कोनी, उरे कोनी कमा सके के? भाभी। राहुल, एक काम कर, के तो मन्ने तेरे भाई धोरै भेज दे, नहीं तो मैं मरूंगी। इतना सहन कोनी होता राहुल। कितने साल हो गए इस घर में आए। तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, मान जा। हाथ मैं भी तो जोड़ूं ना। तेरे भाई ने बुला दे, तो मन्ने छोड़िए ना, बस में बिठा दे, मैं आप पे चली जाऊंगी उसके धोरै। गलती कोई करे है, सजा कोई भुगतण लाग रहा है। भाभी, तू विश्वास रख। अरे क्यों रोण लाग रही है? तन्ने समझाण लाग रहा, तेरे समझ में कोनी आंदी? हैं? बस भाभी, चुप हो जा, ठीक है? अर माँ बाप को इस बात का बेरा पाट गया है, फिर क्या सोचेंगे वे? के सोचेंगे? तन्ने मेरे कानी देखे ने, तन्ने लागे कि मैं पूछ ना चाहवे। बाबू के आगे तो ने जान की चोर हो रही हूँ मैं। और माँ ठीक सै, माँ समझदार है, सब मेरा माने, पर फिर भी ना नजरां में उनके वो बात आवे कि तू क्यों गई राहुल के कमरे में, क्या गलती कर दी मैंने? 8 साल तै तन्ने देखण लाग रही हूँ, कम हो गए के? जे किमे था तो तेरे ब्याह तै पहला भी हो सके था ना, क्यों उजाड़ूंगी मैं घर तेरा? उनकी छोटी सोच है, तू अपने ऊपर क्यों लेण लाग रही है बात? अच्छा ठीक सै, बहुत हो गया, तू जा, जो उसने देख लिया ना तू छात पे मेरे गेल्यां, फिर हंगामा होगा और पड़ोसी ने मेरे मजे लेण के होवे हैं। तू अपने इसको कमरा में ना घुटती रह है के, हैं? कोई नहीं, मन्ने मेरे हाल पे छोड़ दे। जा तू, मैं तेरे भाई धोरे फोन करूंगी। भाभी, पागल है के? क्यों भाई ने बताण लाग रही है? हैं? अब वो इतनी दूर जा रहा है। तो कौन बतावे? तो तुमने याद कोनी आज के? पूनम का कितना अच्छा किस्मत है कि तू उसके गैल है। थोड़ी सी खरोच भी तन्ने बेरा होवे और मैं मैं उसके गैल जरूर सूं, पर के फायदा है उसका? शक तो करण लाग रही मेरे पे वा। इतने धोरे हो के भी, इतने दूर सां हम, हैं? तो तेरी गलती है, तू सुधार। के करे उरे बैठा? जा, जा। क्यों कोन देता उसने टाइम? क्यों कोन लेके जाता बाहर? फोन पकड़ और चल पूनम धोरे। किसने लेके जाऊं भाभी? और किस मुंह तै बोलूंगा मैं उसते? किस मुंह तै? तन्ने गलती करी है किमे? कोन करी ना? जा निकल उरे तै, दोबारा ऊपर ना आ जाइए, नहीं तो देख फिर मैं फांसी लगा लूंगी। भाभी। बस, जा उरे तै। अमीन, आ जा ना। तन्ने बता भी कोन सकूं, मेरे पे के बीतण लाग रही है। बेरा है मन्ने, तू बड़ा अकेला है, तन्ने बताऊंगी तू टेंशन लेगा। मैं के करूं, सहन कोनी होण लाग रहा। आ जा ना। मेरे भाभी, ठीक सै के? ठीक सूं, बता। चेहरे देख तो ठीक ना लगदी भाभी। मैं ठीक सूं, तू अपनी बता, के काम आया है? अच्छा, देख, छोह ना हो मेरे पे, बिना काम छोह आण लाग रही है। जिन पै तन्ने छोह आणा चाहिए, उनके साथ तू कुछ कर नहीं सकती। तो के करूं और? न्यू बता, जो मैं पहले बात बताई थी राहुल की और उसकी मोटली की, झूठी थी कि सच्ची थी? कोनी बेरा मन्ने। तेरे चेहरे ने सब बयां कर दिया, तेरे आगे आ ली वा बात। तो आंखें देख ली अब। हैं? फिर इब जाळा पर नमक छिड़कण आया है? ना भाभी, मैं तो न्यू कहण आया हूँ, उनकी और तकड़ी प्लानिंग हो रही सै। तगड़ी प्लानिंग हो रही है मतलब? वो भाजेंगे। राहुल तन्ने कतई पसंद ना करता। बेशक वो मन्ने पसंद ना करता हो, लेकिन इसा काम वो कदे कोनी करे। माँ बापू ने कही थी मेरे ते, न्यू बोले हम समझा देंगे उस ते। बात जब इसकी हो ना, चाहे माँ बाप की, चाहे राम कह दे बात, तो भी ना सुण्या करे। इश्क में आदमी अंधा हो जाया करे। फिर मैं क्या करूँ रविंदर, कुछ बता ना, न्यू मेरा घर बर्बाद होते हुए मैं किस तरह देख लूँ? भाभी, तेरा घर बर्बाद एक जगह होगा, दूसरी जगह बच सका है। मतलब? मतलब के यो रांडा रविंदर तन्ने बहुत पसंद करे भाभी। तेरा दिमाग खराब, के बोलण लग रहा है तू? सच में। के चक्कर चल रहा है पूनम तेरा इसके गैल? तेरा चक्कर राहुल गैल के चल रहा है, वो बता ना। मैं तो बाद में बताऊंगी, पर तू बता ना, के कर मैं तेरे ते क्यों बताऊं? तू कौन हो मेरे से पूछण वाला? के करण लाग रहे हो? जैसे तुम सोच रहे हो ना, उसा कुछ भी कोना। अच्छा। हाँ। तन्ने तो मेरे ते बड़ी कह दी थी। तामे तो गिरे सो दोनों। राहुल। हाथ क्यों उठा रहे हो? इसे तन्ने के मेर आवे इसकी? मन्ने मेर कोनी आंदी, इसे कुछ भी कोनी म्हारे बीच में। कुछ भी कोनी। म्हारे घेर में के करो तुम दोनों? म्हारे बीच में के था? आपके बारे में इसी ने मेरे ते बताई थी। अर यो बस पूछण आया था, वो बात सच्ची सै गलत सै। हाँ। के चाह रहे कि बताओगे कि कौन के पूछा खातर आ रहा? बाबू, यो देख, घेर में इसका हाथ पकड़ा था। तेरा दिमाग खराब हो रहा है। अच्छा, मेरा दिमाग अपनी आंखां तै देख्या है। अर मन्ने तो भाभी का हाथ भी ना पकड़ रखा था। इसकी तो यार, सीधे दबाव थी। चाचा, मेरे को ना है। यो तेरी इसके ऊपर बताऊं मैं पूनम तन्ने। मेरी तो बात सुन। तू तो मेरे से बात ना करे। बाबू, पहले सच जान तो लो, सच क्या है? खबरदार है। कई बार आके देखो सच। रविंद्र, तू बता दे कुछ, अपने बीच ऐसा कुछ भी कोनी। तो सही बात है, आंखों देखी सही सुन भाभी। हाँ, तो मैं वही तो बोलने लग रही हूँ। बाप किस तरह बात हो गए? भाभी, सर अपने बीच में। बात है हम पूनम है। रुक जा। हाँ। ये, रुक जा। तो तन्ने तो बुलाया था मेरे ते, बोला, बाड़ा में आ जा के, मेरे ते बोला। ये झूठ क्यों बोल रहा भाभी? सच बोलना है तू। क्या बोलने लग रहा है तू? होश भी है तन्ने? हाँ। होश। इसने तो होश मैं तो मैं लाऊंगी पूनम तन्ने, सुन मेरी बात। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, भाई साहब, आप? तू तो ड्यूटी पर था ना? हाड़ एकदम। हाँ, मैं ड्यूटी पर था। फिर गांव में कई कुत्ते ऐसे हो रहे हैं जिनका लगाम नहीं पड़ा। भाई। अमीना, या के बदतमीजी है? आप ये घर कुणबे के? हाँ, थारे घर आके दोनों कुत्ते के तुम दोनों भाई। घर कुणबे का? तू झूठ क्यां तै बोला है? मैंने बुलाया तू। तो मेरी बहू के गेली के चक्कर तेरा? चक्कर? हाँ। जो लैला मजनू का था वैसा। शर्म कर ले, क्यों झूठ बोलने लग रहा है तू? एक मिनट, रुक जा, रुक जा। अरे, मेरी भाभी ने क्या कहा तू? किसने बोल गई? हाँ? के कहा था? मैं तो किन्ने को बोला भाई? हम तो, तन्ने मेरे विश्वास ना किया। अच्छी लग है। तन्ने सोना में पीली कर दूंगा। वो मजाक कर रहे हैं। सब मार रहे हैं। इसकी बात पर विश्वास करेगी तू? हैं? बस भाई, मैं दिमाग का सोच आदमी शायद। अच्छा। ओ, राहुल भाई, ये गलती। गलती होगी, मतलब? हाँ। भाई। एक मिनट, मतलब जो तन्ने सब कुछ इनके बारे में बताया, वो सब झूठ था? हाँ, वो मेरी चाल थी, क्योंकि मैं पहले उस पर डोरे डाला करता और उसने मेरे थप्पड़ मार दिया था। इस बात का हे भगवान। बेटा, पूनम, मैंने के कही? देख ले। ये के कर दिया मैंने? मैं गलत हूँ ने। जा। यो रास्ता पड़ा दही पर का। गलती होगी। लिकड़ औरत है। रविंद्र, इस आदमी पर विश्वास था ना? गलती तो आया है। जोण जाना में हो जा। हाँ, तो बारह होंदी। गलती करे बार बार। तो भाई, हैं? तो अपने हाथ क्यों गंदे करन लाग रहे हो? थाने में फोन कर दो, इसने पकड़ के ले जाएंगे। हाँ। थाना में गया था ना। थाना नहीं। पूरा इलाज कर दे इसका। भाई। हाँ। सारे काम पक्के करके आ रहा हूँ। हाँ? गाड़ी बाहर खड़ी है। ओ भाई, पागल हो रहा है कि तू? हाँ। मैं तो घर पटवाओगा। तो मैं इतना बड़ा जुल्म ना करा कोई यार, किसी बात करो, लंगोटे यार, जाते तो। राहुल ने गाड़ी तीन छोड़ के आई। भाई। नहीं, वो भाग जाएगा। भाई, भाई। जा। भाई, मैं आपे चले जाऊंगा। आपे कुकर चले जाएगा। भाई, भाई, छोड़ दे रहा। चले जा, यार का। चले जा। छोड़ भाई। अच्छा, ये मर्द आ गया, अच्छा, रांडिया की नहीं, समझ गया। तो राहुल, अपने घर की बात से सुलझा लेंगे यार। किसी बात करो तू, इस तरह बता तो जन्म दिया अगर मानस ताई। घर की बात होंदी ना, तो तू ये काम ना कर, जो तन्ने ये करे से। चाल इब। भाई साहब, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, मैंने अपने ही हाथ अपने ही घर का नाश कर दिया। और वो भी इस रविंदर की बात में आके। पूनम, बड़े स्याणे न्यू कहा करें, सीख हो ना एक सीख, वो पत्थर ना पाड़ दिया करे। यो तो फिर भी घर से, किसी की सीख में नहीं आना चाहिए। और के कह थी, इनका रिश्ता माँ बेटा जैसा रिश्ता हो ना, इन दोनों का वो रिश्ता है। बेटा अमीन, घणी समझाई थी मन्ने या, पर न्यू बोली ना माँ, ऐसी न्यू तो है कोनी, मन्ने अपना आंखें देखा। ए बेल ना, एक मिनट रुक बेटा, इनने अपना आंखें देखा, उस बात पे जे ये चले ना, तो तेरा घर का नाश होण दे नहीं, 2 मिनट नहीं लागेंगे। बस माँ, सफाई क्या देवा है? भाई ठीक दे सफाई, वो तो टाइम ठीक था। बाबू, आप सब मिलके बैग ठा के जा हम कसूर में ना थे, कसूर में या से, जो कि इसने उसकी बात मानी। तन्ने बेरा है, इतना लाडा कोडा तो ये छोरा पाल राख्या, और सिर्फ तेरे कारण इसने अपने बेटे पर हाथ उठाया। माँ। उस चीज का दिल पे क्या बीती होगी? छोरा मजबूर करने का कमी कोनी क्या है की भी। तू एक काम कर, जा इब अपने घर। राहुल। मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, पर इस गलती की इतनी बड़ी सजा ना दो मेरे ते। जी, जी। मेरी माफ कर दे मन्ने। ना पूनम, शर्म ना पड़े। बाबू, सारी चीज बर्दाश्त हो जाएगी। सुन। वो थप्पड़ बोल्या ना हो, इसने मेरी माँ का थप्पड़ मारा है। राहुल। तू मेरे मार ले, पर मन्ने इस घर तै ना मत निकाल। जो गलती इसने करी थी ना, वही गलती तू करण लाग रहा है, इसने घर तै काढ के। राहुल, तू सच में मन्ने माँ मानना है ना, तन्ने फर्क पड़ा ना जिसने मेरे थप्पड़ मारा, तो ठीक है फिर, आज मैं कहण लाग रही हूँ, कर दे ना माफ। अरे, गलती तो भगवान भी माफ करया करे बेटा। भाई, तन्ने कोनी बेरा, या लुगाई तन्नू का कमरा सोया करती, अक मेरे में तो घिन आवै सै इसमें। तो ठीक सै, होगी इससे गलती। और सिंपल बात सुन ले मेरी, जब हम दोनों इकट्ठे नहीं रहे और तन्ने तेरा फैसला नहीं बदल्या, तो अमीन ले चल मन्ने, कोनी रहना मन्ने इस घर में। भाभी। ना भाभी। क्या कहने लग रहे हो? सही कहूँ मैं। इस घर में तो आप चले जाओगे ना, इस घर का नाश हो जाएगा भाभी। तो नाश कोनी करना ना, तो माफ कर। भाभी। कर रहा हूँ। माफ है। ठीक है। उस ऊपर वाला तै बड्डा हो गया के तू? एक गलती तो वो भी माफ करया करे। ठीक है, वहाँ मेरी भाभी ने कह दी, अर वा बात मैं ना मानूं, इसा हो सके है के? फिर रोने क्यों लाग रहा है? राजी राजी रहो ना, जो थारे बीच में गलतफहमियां थी दूर होगी। पूनम, होगी, अब चुप। ये गलती दोबारा नहीं होनी चाहिए। कदे कोनी हो भाई। चलो इब घर ने। तन्ने इस बात का बेरा है, गली में हाथी चाल्या करे अर कुत्ते नुए भौंक्या करे। चल। आ जाओ भाई। चलो। चलो, चलो।